नमस्ते बच्चों, पार्ट 14 सफेद हंस ഇതുവരെയുള്ള ഭാഗം നിങ്ങൾ വായിച്ച് മനസ്സിലാക്കില്ലോ? ആ, ഇന്ന് നമ്മൾ അടുത്ത ഭാഗം നോക്കുകയാണ്. അപ്പോൾ ഹംസ് കഹ രഹതാ താ, ഹംസ് ഏക് താലാബ് മേ രഹതാ താ. ഏക് ദിൻ വഹാം കോൺ ആയാ, ഏക് ആദ്മി ആയാ. ഉസ്നെ ക്യാ കിയാ, ആദ്മിനെ ക്യാ കിയാ, ആദ്മിനെ താലാബ് മേ ഗന്ദേ കാലേ കപ്ഡേ ധോയാ. ഓർ തബ് ക്യാ ഹുവാ, താലാബ് കാ പാനി गंदा हो गया और हमारा सफ़ेद हंस काला हो गया. हंस क्यों उदास हो गया? हंस अपने काले गंदे पंख देकर, गंदे काले पंख देकर उदास हो गया. हंस क्यों दुखी हो गया? हंस अपने गंदे पंख देकर उदास हो गया, दुखी हो गया. अगला पाठ भाग ध्यान से सुनो. तभी मुर्गी का बच्चा तालाब में गिर गया. हंस बहुत उदास हो गया था उस समय. तभी अपने मुर्गी का बच्चा तालाब में गिर गया. और कोड़ी कुंज आ पड़े वन वीणु. बच्चे को तैरना नहीं आता था. मुर्गी के बच्चे को तैरना नहीं आता था. वो तैर नहीं सकता. हम मुर्गी का बच्चा तैर नहीं सकता. नींदा अलू. हंस दौड़ा. हंस मुर्गी के बच्चे की ओर दौड़ा. एक ओड़ी नम्बर हंसम आ कोड़े के. उसने बच्चे को अपने पंख पर बैठा लिया. किसने? हंस ने मुर्गी के बच्चे को अपने पंख पर बैठा लिया. कुंजन तेरे चरगिले कैटी वैचु. वो किनारे पर आया. हंस किनारे पर आया. अगने तीरत നീന്തി വന്നു നമ്മുടെ ഹംസം. കോഴിയമ്മയുടെ അടുത്തേക്ക് വരികയാണ്. ഓ കിനാരെ, കിനാരെ ബാങ്ക് ഓഫ് ദ പോണ്ട്, ആ തീരത്തേക്ക്, ബാങ്കിൽ വത്തി. ഓ കിനാരെ പറായ, ബച്ചേക്കോ മുർഗിമാക്കെ പാസ് ചോർദിയ. ഹംസനക്കാക്കിയ ബച്ചേക്കോ മുർഗിമാക്കെ പാസ് കോഴിയമ്മയുടെ അടുത്തേക്ക് വിട്ടുകൊടുത്തു. മുർഗി ബോലി, ധന്യവാദ് ഭയ്യ. ആ ധന്യവാദ്, ശുക്രിയ, ധന്യവാദ്, താങ്ക് യു. സര റുക്കോ, ഒന്ന് നിൽക്കൂ, ഒന്ന് നിൽക്കൂ എന്ന് പറഞ്ഞു. സര റുക്കോ, तालाब के उस किनारे चलो. फिर कहा मुर्गी माँ बोली. क्या बोली? धन्यवाद भैया, जरा रुको, तालाब के उस किनारे चलो. कुलती आ कर पोकू. वहाँ पानी साफ है. अवड़े ना तेली वेलान. इवे वृत्ति वेलें अवड़ी पोकू. अब कुछ वृत्ति उद्देश्य वहाँ पानी साफ है. हंस वहाँ चला. कहाँ चला? तालाब के दूसरी ओर, दूसरे किनारे पर गया. हंस वहाँ गया. वो घूम नहाया और साफ पानी में घूम नहाया. हंस घूम नहाया साफ पानी में. आ तेली वाले सूखाईट कुछ नर कु. वो फिर से सफेद हो गया. पिने अगने वीडूम അഴുക്കൊക്കെ പോയി. അഴുക്കും മെഴുക്കൊക്കെ പോയപ്പോൾ വീണ്ടും സുന്ദരനായി. സുന്ദർ ഹോഗയ. അങ്ങനെ ഹംസ വീണ്ടും ഭംഗിയുള്ളതായി. യെസ് ബച്ചോ, കിസ്നെ മുർഗിക്ക് ബച്ചക്കോ ബച്ചായ? ഹംസിനെ മുർഗിക്ക് ബച്ചക്കോ ബച്ചായ. ഓക്കെ, താങ്ക് യു ചിൽഡ്രൻ.